हमर जम्मो देखइया, सुनइया, संगी, साथी, संगवारी मन ला मैं पंडित पंकज शर्मा आज के हमर कार्यक्रम भाग्य विधाता मा एक पइत अउ स्वागत करत हौं। जम्मो झिन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। तो संगी हो, आज फेर हमन जानबो आज के हमर पंचांग अउ 12 राशि के राशिफल के बारे मा, अउ चर्चा करबो आज के विशेष बात का हवय। तो पंचांग के बारे मा चर्चा करथन, अउ आज के दिनांक हे 31 अक्टूबर। आज सरदार वल्लभ भाई पटेल जी के, जेला हमन लौह पुरुष के नाम से जानथन, ओकरो जन्मदिन मनाए जाथे। दिन बुधवार हे, गणेश जी के दिन हे, अउ तिथि हे साते, अउ नक्षत्र मन के राजा कहे जाने वाला पुष्य नक्षत्र आज विशेष रूप से आज के दिन म आप मन ला दिखे ल मिलही। शुभ बेरा के जोन समय हे, ओह लगभग दिन भर हे, लेकिन थोड़कन आप मन ला राहु काल के बारे म जरूर ध्यान रखे ल परही, जेन बिहनिया 11 बज के 44 मिनट से मझनिया 1 बज के 10 मिनट तक हे। एखर बाद जतका समय हे, ब्रह्म मुहूर्त से लेकर रात तक पुष्य नक्षत्र पूरा रही, अउ ए पुष्य नक्षत्र म आप मन विशेष प्रकार के अपन खरीदारी कर सकत हव। महिला मन, माता जी मन, बहिनी मन अपन बर जेवर, कपड़ा लत्ता, नवा बर्तन भाड़ा, कुछु होय, ओमन खरीद सकत हे। बहुत ही अच्छा समय हे। वाहन घलो आप मन आज खरीद सकत हव। कुल मिलाकर के जो पुष्य नक्षत्र हे, वो ह आज आप मन के जीवन म बहुत अच्छा रूप म सामने रही। तो साथी हो, ए होइस हमर आज के पंचांग, अउ आगे हम चर्चा करथन आज के 12 राशि के राशिफल के बारे म। त हमर पहला राशि हे मेष राशि, अउ मेष राशि के जातक मन पर आज उखर कोई न कोई अध्यात्म गुरु मन के विशेष आशीर्वाद देखे ला मिलही। ओमन ला विशेष अध्यात्म व्यक्ति से, जेन उखर जीवन में महत्वपूर्ण स्थान रखथे, या ऐसे भी हो सकत हे कि ओ गुरु अचानक आप मन के सामने आवय या कोई व्यक्ति आप मन के सामने आवय, जेखर से आप मन ला बहुत आशीर्वाद मिलही। आज भाग ह आप मन के पक्ष में हे, लेकिन एक जो महत्वपूर्ण बात हे, जीवन साथी के जेन मानसिक समस्या बहुत दिन से चलत आत हे, ओखर कारण आप मन तनावपूर्ण जीवन जी सकत हव। लेकिन आप मन एक चीज से बचे ल परही, बाकी आप मन के जीवन बहुत अच्छा हे। काम काज म निश्चित रूप से आज सफल होहव। आज आप मन के भाग्यांक हे 7, अउ विशेष उपाय हे कि साबुत हरदी ला बोहात पानी म आप मन बहाहव, तो आप मन के वैवाहिक जीवन जो हे, वो निश्चित रूप से सुधार होही। अगला राशि हे हमर वृष राशि। वृष राशि के जातक मन आज दिन भर अपन मस्त रही, उखर दिन आज पूरा बने रही। गीत संगीत के आनंद जरूर उठाहय। आगे बात करथन वृष राशि। वृष राशि के जातक मन के आज पूरा दिन बहुत अच्छा रही। गीत संगीत के आज ओमन आनंद उठाहय। जेन अपन जीवन म अपन जमाना के जेन गीत सुने हे, वो उखर आगू म आहे, जेखर से उखर मन के जीवन एक बहुत अच्छा रूप म बीतही। एक चीज ध्यान रखे ल पड़ही कि आज अपन खुशी ला अकेला अपन परिवार वाले संग जीना हे, उखरे संग एक दूसर से गोठिया बता करके आज रहना हे। कोनो दूसर ला ज्यादा नेवता नहीं देना हे, काबर कि ओमन आहय त थोड़ा सा आप मन के जीवन जो हे, जिंदगी जेन हे, वो दूसर रद्दा म जा सकत हे। जीवन साथी के आज आप मन ला पूरा सहयोग मिलही, अउ विशेष रूप से आज आप मन के भाग्यांक हे 2, अउ अपन जीवन ला अच्छा बनाए बर एक बहुत ही अच्छा उपाय हे कि रोज उगते हुए सूर्य देवता ला 11 बार गायत्री मंत्र के साथ आप मन ओखर प्रणाम करव। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ए गायत्री मंत्र के साथ आप मन रोज सूर्य देवता ला प्रणाम करव। अगला राशि के बात करथन मिथुन राशि। अउ मिथुन राशि के जातक मन के आज जेन दिन हवय, ओहर काफी हंसी बोले के दिन हे। अउ अपन आप म जेन हम उदास बैठे रहिथन, अकेलापन लेके बैठे रहिथन, काकरो से मिलन जुलन नहीं, ए चीज से आज आप मन ला बचना हे। अपन मन ला अकेलापन से बचाना हे। साथ ही साथ जेन आप मन के मयारू हे, चाहे वो संगी साथी हो, घर परिवार हो या जीवन साथी हो, उखर संग उठव बैठव अउ अपन मन के बात ला उखर संग बता सकत हव। एक चीज याद रखियो संगवारी हो कि जिंदगी म हर सफल व्यक्ति के पीछे कोई न कोई महिला के हाथ रहिथे, अइसे हमन सुनथन अउ देखथन घलो। तो ये जो चीज हे, आज आप मन के जीवन म दिखही कि आप मन के जिंदगी में कोई न कोई महिला, चाहे माँ हो, बेटी हो, बहन हो या कोई भी विशेष महिला हो, एखर निश्चित रूप से आप मन के जिंदगी में योगदान रही। आज आप मन के भाग्यांक हे 4 अउ उपाय हे कि आज आप मन ला अपन इष्ट देवता, कुल देवता के पूजा करते हुए आज आप मन ला अपन कार्य ला संपादित करना हे। बात करथन कर्क राशि के, तो कर्क राशि के जेन जातक हे, ओमन ला आज सावधान रहे ल परही, काबर कि समय थोड़ा सा उखर लिए विपरीत हवय। काबर कि जो लगातार गलती हमर होवत हे, ओह कहीं न कहीं हमर जिंदगी म थोरकन अलगे ढंग के व्यवस्था जमावत हे, तो ए चीज से थोड़ा सा बचे ल परही। आज आप मन ला बड़प्पन दिखाए परही, जेन आप मन के गलती हे, ओला चिन्ह के, जान के, ओला स्वीकार करना हे, अउ कौनो से माफी मांगे म आप मन के बड़प्पन बाढ़ही, एमा कोई दू मत के बात नहीं हे। आज अपन दिल ला अच्छा करे बर आज आप मन लइका मन संग, नान नान नोनी मन संग खेल खेल सकत हव, उखर मन संग आज जिंदगी जिए के समय हे। आज आप मन के भाग्यांक हे 8 अउ आज के उपाय हे संगी हो कि आज कोशिश करव कि हरिवंश पुराण के कथा सुनव, जेखर से आप मन के जिंदगी बहुत अच्छा रही। चर्चा करथन पांचवा राशि हमर सिंह राशि के। तो आज सिंह राशि के जातक मन ला अपन मन के बात सुने ला लागही, काबर के जेन मन के बात हे, जेन मन म जेन हमर काम हे, ओला हम सुन नहीं पावत हन अउ अंते तंते भागे के कोशिश करत हन। ए चीज से हमला आज बचे ल परही। पैसा कौड़ी म बढ़ोतरी घलो होही, त खर्चा ह घलो बाढ़ही। वैवाहिक जिंदगी अब्बड़ सुघर रही अउ आज आप मन जो हे निश्चित रूप से अपन जिंदगी के एक अच्छा समय ला जीहव अउ नवा काम करे के बारे म सोचिहव। आज आप मन के भाग्यांक हे 8 अउ उपाय हे संगी साथी हो कि जेन घर के बुजुर्ग महिला हे या कोई भी बुजुर्ग महिला हे, ओखर जरूर सम्मान करव। ओखर 108 दिन तक अउ 108 दिन का जीवन भर प्रणाम करके आप मन अपन काम ल करव, त निश्चित रूप से जम्मो संकट जेन हवय, परेशानी हवय, आप मन के जीवन से दूर हो जाही। बात करथन हमर छठवां राशि कन्या राशि के। तो कन्या राशि के जेन जातक हे, उखर बर आज अब्बड़ सुघर बखत हे। जिंदगी म आगू बढ़े के बेरा हे। जुन्ना काम जेन पहली से करके रखे हे, आज ओखर फायदा देखे ला जरूर मिलही। जेन नवा काम जेन होने वाला हे, जेन म निवेश करना चाहत हे, आप मन अपन पैसा ला लगाना चाहत हव, ओमा थोड़ा सावधानी रखे ला परही। लेकिन सलाह से अगर काम करिहो तो निश्चित रूप से फायदा होही। कोनो प्रकार के आज विवाद अउ झंझट से आप मन ला बचना हे। कोनो हे आप मन ला कोचे कोशिश करही, थोर थोर बात में लड़े झगड़े के कोशिश करही, ए चीज से आज आप मन ला बचना हे। आज के आप मन के भाग्यांक हे 5 अउ उपाय हे साथी हो, विधवा महिला जेखर घर वाला, जेखर जीवन साथी खत्म हो गए हे, या ऐसे कोई महिला जेला ओखर लइका मन घर ले निकाल दे हे, या ऐसे महिला जेला सहायता के बहुत ज्यादा जरूरत हे, तैसन मन के आज मदद करव। निश्चित रूप से माँ जगत जननी जेन हे, आप मन के ऊपर कृपा करही, ए चीज ला आप मन जान लेवव। तो ए होइस संगी हो हमर आज के पंचांग अउ छह राशि के राशिफल। लेकिन कहूँ जावव मत, बेरा होथे एक छोटकन ब्रेक लेके, ब्रेक के बाद मोर संग बने रहव आप मन के अपन कार्यक्रम भाग्य विधाता म। चुनावी कार्यक्रम गढ़ 36 म आप मन देखत हव आपके अपन चैनल न्यूज़ 36। छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव हर लघिया गए हे। छत्तीसगढ़ विधानसभा के 90 सीट म दू चरण म मतदान होना हे। पहिली चरण म नक्सल प्रभावित क्षेत्र के 18 सीट म चुनाव 12 नवंबर के होही, त उहें बाकी के 72 सीट बर चुनाव 20 नवंबर के होना हे। पहिली चरण के चुनाव बर नामांकन भरे जा चुके हे अउ दूसर चरण बर नामांकन भरे के सिलसिला 26 अक्टूबर ले चालू हो गए हे, जेन ह 2 नवंबर तक चलही। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के सबले चर्चित सीट रायगढ़ जिला के खरसिया सीट के बारे में। वैसे तो एह सामान्य सीट हवय, फेर ए सीट ला कांग्रेस के अभेद गढ़ माने जाथे, काबर के आजादी के बाद अब तक इहां लगातार कांग्रेस हर ही जीत दाखिल करे हे। ए दारी इहां के सीट हर राजनीतिक गलियारा म काफी चर्चा म हे, काबर के ए दारी इहां ले भाजपा सीट के प्रत्याशी के रूप म चुनावी मैदान म उतरे हे पूर्व कलेक्टर ओपी चौधरी। एला कांग्रेस के गढ़ कहे जाथे। नंद कुमार पटेल लगातार चार घांव इहां ले विधायक रहिस, अउ ओकर बाद ओकर बेटा उमेश पटेल हा ये सीट ले अभी वर्तमान म विधायक हवय। उहें भाजपा के बात करी, त भाजपा बर घला ये महत्वपूर्ण हवय, काबर के भाजपा के जाने माने कद्दावर नेता लखीराम अग्रवाल के हे नगरी। ये घांव भाजपा ला पूर्ण विश्वास हे कि ओमन ए दारी कांग्रेस के ये अभेद किला ला भेदही। ओखरे बर ए दारी ओपी चौधरी ला अपन प्रत्याशी बना के भाजपा हा बड़का दांव खेले। अन्य पार्टी के बात करी त बसपा अउ छत्तीसगढ़ जनता कांग्रेस जोगी के गठबंधन होए के बाद दुनों के आपस में सीट के बंटवारा हो गए हे। अइसे म ए दारी खरसिया सीट ले जोगी कांग्रेस के कार्यकर्ता विजय जायसवाल ला बीएसपी के सीट म प्रत्याशी बनाए गए। अब ये खबर मिलत हे कि विजय जायसवाल ह रविवार के कांग्रेस प्रत्याशी उमेश पटेल के समर्थन कर दिए। अइसे म अब बसपा अउ जोगी कांग्रेस करा एक समस्या खड़े होवत नजर आवत हे। अब देखना ये हे कि विजय जायसवाल के बागी होए के बाद खरसिया सीट के उम्मीदवार काला बनाए जात हे। ए दारी फेर जोगी कांग्रेस के कोनो उम्मीदवार ला बसपा ले टिकट देहे जाही, धन बसपा ह अपने पार्टी के कार्यकर्ता ला टिकट देवत हे। खरसिया के सियासी गर्मी ह अउ बढ़ गए हे, लागत हे जाड़ म घला इहां के राजनीति ह गर्मी भर दिस। खरसिया ह रायगढ़ जिला के एक महत्वपूर्ण शहर हवय। एनटीपीसी जैसे उद्योग के कारण देश भर म एकर अलगे पहचान हवय। प्राकृतिक संपदा ले भरपूर इहां के कुल क्षेत्रफल 7086 वर्ग किलोमीटर हवय। लगभग 14,96,000 के जनसंख्या वाला ये जिला 73 फीसदी साक्षर हे। जिहां ये दारी लगभग 10,85,000 मतदाता हवय। राजनीतिक दृष्टि ले देखी त ये जिला म पांच विधानसभा सीट हवय, जेन म वर्तमान म तीन सीट म भाजपा के कब्जा हे, जबकि अउ जउन दू सीट हे, खरसिया अउ धरमजयगढ़, ओमा कांग्रेस के कब्जा हे। अब देखना ये हे कि कांग्रेस के गढ़ कहे जाने वाला ये अभेद किला खरसिया विधानसभा सीट ला भाजपा ह भेद पाही के नहीं। पूर्व कलेक्टर ओपी चौधरी जी का कमाल करही ये सीट म, धुन कांग्रेस लगातार जीतत आवत अपन रिकॉर्ड ला कायम राखही, एला तो आने वाला वक्त ही ह बताही। जानकारी, छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के जम्मो रोचक जानकारी बर देखत रहव हमर ये खास कार्यक्रम गढ़ 36। आप मन हमन ले कोनो भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म म जुड़ सकत हा या हमर वेबसाइट www.news36live.com म जाके भी आप मन हमर चैनल ला देख सकत हा। प्ले स्टोर ले हमर चैनल ला आप मन डाउनलोड कर सकत हा। ओकर बर प्ले स्टोर म जाके न्यूज़ 36 टीवी टाइप करा अउ हमर ऐप ला डाउनलोड करा। हमर चैनल ला सीधा देख सकत हा। आप मन के सुझाव, शिकायत अउ सवाल आमंत्रित हे। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। एकरे संग अब मोला देवा बिदा। कार्यक्रम के आगू अंक म फेर मिलबो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, मैं हव लबरा सिंह, अउ आप मन देखत हव हमर खास कार्यक्रम बोल बड़े। त संगी हो, आज हमर पहुना हे जोगी कांग्रेस के सुप्रीमो स्वयं अजीत जोगी जी हा। त टाइम ला खइता ना करत हुए सीधा ओकरे कना गोठ बात करे बर चलथन। जोगी जी, आप मन के हमर चैनल न्यूज़ 36 म बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हमन अपन छत्तीसगढ़िया संगी मन बर ए नवा चुनावी कार्यक्रम ला लेके आए हन। रंगारंग कार्यक्रम होही। त त जोगी जी, सबले पहली बात करथन आपके बारे में। अगर राजनीति ले हट के बात करी, त आप मन के टाइम बहुत व्यस्त रहत होही, ते व्यस्त टाइम मन ले का अपन परिवार, अपन संगी साथी मन बर अपन टाइम निकाल पाथा? कभू हाल चाल ले पाथा? मोर टेटकू राम के का हाल हे? मोर खोरबहरा के का हाल हे? मोर चैतू के बैसाखू के का हाल हे? हमर बैसाखू, हमर चैतू, हमर टेटकू, हमर खोरबहरा, ओखर तो वही हाल हे, पहिली से खराब हो गे, कोई ला दारू नहीं मिलही। ठीक, ठीक, ठीक बात। अब बात करथन राजनीति के, त जेन सरकार ह विकास के भारी भारी बात करत हे, आप मन ला का लगथे, कहाँ तक पहुँचे हे विकास ह? आज जय स्तंभ चौक के आगू नहीं गे। ठीक बात, ठीक बात। सरकार ह फोकट म मोबाइल बांटत हे, चाउर बांटत हे, एला लेके का कहना हे आप मन के? तो भात नहीं, बासी खवैया। बासी म नून लगथे, बासी म मिर्चा लगथे, बासी म गोंदली लगथे। मोला नून लगही, मिर्चा लगही, गोंदली लगही, अउ ओखर बाद चिरपोटी पतार के चटनी भी लगही। सिरतोन, सिरतोन, ठीक, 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 बढ़िया कहना। ठीक बात, ठीक बात। त जोगी जी, ये छत्तीसगढ़िया मन भारी तिहार मनाथे जी। अभी अभी आनी बानी के तिहार आने वाला हे, सुआ नाच, राउत नाचा, आप मन घलो मनात हो जम्मो तिहार ला? अरे रे रे रे। बाघ बाघ कहत हे संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ बाघ कहत हे संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ ढिलागे जोगी कांग्रेस के, अउ लबरा कहाँ लुकाए रे, लबरा कहाँ लुकाए? वाह वाह जोगी जी, वाह वाह, आप मन ला तो बढ़िया दोहा आथे। अइसने हे कुठे नाऊ? अरे रे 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 रे। लूट, लूट मची है लूट, लूट सके तो लूट। एक बछर बाँचे हे, सत्ता जाही छूट। वाह वाह जोगी जी, वाह वाह। जोगी जी, अब तो चुनाव के घोषणा हो गए हे अउ तारीख के घलो घोषणा हो गए हे, तो मतदाता मन करा आप मन कइसे जाहा, का चीज ला लेके जाहा? लुगरा दे के अउ बिछिया दे के अउ चखना खवा के। हाँ, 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 समझ गेन, समझ गेन। त जोगी जी, ये केंद्र सरकार अउ राज्य सरकार के काम ला आप मन अभी कइसे देखथा? भाइयों, बहनों, मित्रों, दूनों लबरा बोली लगात हे। लुटा दे हंव, लुटा दे हंव। गोवा राम के चेपटी 70 रुपया म ले जा। जोगी जी, आप मन से हमर आखिरी सवाल हे, ये सब परिदृश्य ला देखत हुए का लगथे आप मन ला, काकर राज आही हमर प्रदेश म? मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही। सिरतोन, सिरतोन, ठीक, ठीक, ठीक। जोगी जी, आप मन हमर कना बहुत सुघर सुघर बात करे हा, एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय छत्तीसगढ़। सेमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधा, रांधा, रांधा। ब्रेक के बाद फिर से संगी हो, नहीं, ब्रेक के बाद फिर संगवारी हो, मैं आप मन के स्वागत करत हूँ पंडित पंकज शर्मा, और आप मन देखत हव अपन कार्यक्रम भाग्य विधाता। अभी हम जाने हन छह राशि के राशिफल के बारे में, त अब बेरा हे बाकी अउ बचे छह राशि के राशिफल के बारे में। तो अगला राशि हे संगवारी हो हमर तुला राशि, और तुला राशि के जातक मन ला आज ऐसे समय मिलही कि आज ओखर दिन ह बहुत अच्छा बीते के नजर आवत हे। आज अपन काम ला सौंकेरहे निपटा सकत हव। आज अपन के अंदर क्षमता हवय कि जेन काम ला करे म 2-3 दिन लागथे, ओला एक्के दिन म आज खत्म करके अपन बाकी बचे दिन ला अच्छा कर सकत हव। एक अउ खास बात हे, कोनो प्रकार के चिट्ठी पत्री से या जैसे हमन आजकल के जमाना म कहिथन ईमेल, तो ईमेल वगैरह से, कहीं न कहीं से, फोन से आज आप मन ला सुघर समाचार मिलही, जेन ह आप मन के जीवन म एक नवा रद्दा ला देखाही। ध्यान रखिहव, पैसा के मामला म आज दूसर के सलाह झन मानिहव। कहूँ न कहूँ ले आप मन ला एमा फंसाए के कोशिश करे जाही। तो लेन देन और कोई भी बात में आप मन ला आज सावधानी रखे ला पड़ही। आज आप मन के भाग्यांक हे 7 और आज के जौन आप मन के उपाय हे, ओ हर हे कि गणेश जी के आराधना करते हुए सामान्य गणपति मंत्र ओम गं गणपतये नमः के 108 बार जाप करते हुए गणेश जी ला दूबी चढ़ाहव, तो आप मन के जीवन ह घलोक शांतिपूर्वक बीतही। तो बात करथन साथी हो, आठवां राशि वृश्चिक राशि के बारे में। वृश्चिक राशि के जातक मन ला आज थोड़ा सा खाए पिए के मामला में लालच करे से बचे ल परही, काबर कि ज्यादा बघारे अउ तरे भूंजे खाए से उखर स्वास्थ्य में परेशानी आ सकत हे। परेशानी के सामना करे ल पड़ही। दूसर अगर हम नजरिया से देखबो तो हमर साथी अगर काम काज करे के क्षेत्र में कोई परेशानी होवत हे तो आज आप मन ला पूरा डट के ओकर सामना करे पड़ही और परेशानी के सामना अगर आप मन करहव तो निश्चित रूप से आगू बढ़े के बहुत बड़े मौका हे। एला आप मन झन गवाहव। जीवन साथी से तनाव थोड़ा हो सकत हे, लेकिन धीरे धीरे जैसे दिन बीतत जाही तो ओह बरोबर एक रद्दा म आ जाही। आज आप मन के भाग्यांक हे 9 और आज उपाय हे कि अपन इष्ट देवता, कुल देवता या कुल माता जी के पूजा अर्चना करके अपन मस्तिष्क के बीचों बीच सफेद चंदन जरूर लगावव। एखर से आप मन के जीवन म आध्यात्मिक शांति और स्वास्थ्य के जेन समस्या हवय, ओह निश्चित रूप से दूर होही। संगवारी हो, हमर अगला राशि हे धनु राशि और धनु राशि के जातक मन ला आज अपने परेशानी से बचे ल परही। जैसे कि हमन काली चर्चा कर रहे कि अपने सोच सोच के अपन दिमाग ला हम परेशानी में डारत हन, तो ये सब चीज से आप मन ला बचे ला परही। जुन्ना गूढ़ बात जेन ह कोनो कहि दे हे आप मन के बारे म, कुछु काही गलती से, धोखा से, तो ओला अपन मन म, हृदय म रखे के जरूरत नहीं हे, काबर कि जतका जल्दी एला आप मन भुलाहा, ओतके जल्दी आप मन के जीवन म नवा रद्दा आने वाला हे। आज वैसे आप मन के दिन बादर बने हवय और जम्मो डहर ले सहयोग मिलही, चाहे घर परिवार हो, चाहे संगी साथी हो, चाहे काम काज के जगह म हो। आज आप मन ला कुछु काही भेंट उपहार घलो मिले के पूरा संभावना हे। तो एखर से आप मन के जेन ऊर्जा हवय, जेन अंदर के ताकत हे, वो निश्चित रूप से आगे बढ़ही। आज आप मन के भाग्यांक हे 6 और उपाय हे कि घर से दूध या दही खा के अपन काम म निकलव। 10वां राशि के बात करथन संगवारी हो, मकर राशि। तो मकर राशि के जातक मन आज अपन मित्र यार, संगी साथी, मितान मन संग समय बिताए के मूड म हे। सांझ म घर म जम्मो संगी साथी मन ला आप मन नेवता दे सकत हव, जेखर मन से आप मन के मया दुलार हे अउ संबंध जेन हे एकदम बढ़त जाही, आप मन ला मान सम्मान घलो मिलही। काम काज के क्षेत्र म निश्चित रूप से उन्नति होही और जीवन साथी के आज आप मन ला साथ मिलही। आज आप मन के भाग्यांक हे 6 और उपाय हे कि जतका हमन कमाथन संगी हो, ओखर एक हिस्सा कुछ अच्छा काम बर भी रखना चाहिए। तो आज अपन आर्थिक स्थिति ला बनाए बर जेन पास पड़ोस म या कोनो डहर गरीब लइका मन हे, ओ मन ला जेन बैटरी वाला जेन खिलौना आथे, ओला आप मन खरीद के दे सकत हव। उखर मुस्कुराहट ह आप मन के जिंदगी घलो ला मुस्कुरवा दिही। तो ए चीज ला आप मन ध्यान रखे रहिहव। अगला राशि हे हमर कुंभ राशि। कुंभ राशि के जातक मन ला आज अपन दिमाग ला स्थिर रख के पैसा कौड़ी जेन अपन जांगर ले कमाए हे, ओला जोर के रखे के जरूरत हे साथी हो। परिवार म लोगन मन के आना जाना रही अउ कुछु जिम्मेदारी ला जेन आप मन ला मिलत हे, ओला आघू आके पूरा करिहव, तो आप मन के मान सम्मान म वृद्धि होही। जीवन साथी घलो आप मन के ये जिम्मेदारी म बढ़ के आगू आही। ये चीज ला आप मन निश्चित रूप से पूरा करे के प्रयास करव। जरूरत से ज्यादा खाए पिए से बचना हे, नहीं तो आप मन के जीवन साथी अउ आप मन दोनों के जिंदगी म स्वास्थ्यगत समस्या आ सकत हे। आज आप मन के भाग्यांक हे 4, अउ अपन प्रेम संबंध ला अच्छा रखे बर गाय गरुआ मन ला पिसान के गोली बना करके या ओकर रोटी बना करके ओला खवावव। आप मन के जीवन म महालक्ष्मी जी के अपार कृपा रही। तो आगू बढ़थन संगी हो, अब बात करथन हमर 12वां अउ अंतिम राशि मीन राशि के। तो मीन राशि के जातक मन के आज जेन पैसा बहुत दिन ले कोनो कति फंसे हवय, नहीं मिल पाए हे, ओह जरूर मिले के संभावना हे। जुन्ना कर्जा घलो वापस मिल सकत हे। साथ ही साथ आज ऐसे समय हे कि आप मन ला सामाजिक काम म भाग ले से मान मर्यादा म वृद्धि होही। तो जे भी आप मन ला अवसर मिलत हे, ओमा आप मन जरूर भाग लेवव। अउ आज परेशानी तो आप मन के आघू म आबे करही, लेकिन मीन राशि के जेन जातक हे, ओखर अंदर परेशानी ला दूर करे के कला घलोक हे। तो आप मन हंस बोल करके, बतिया करके ए परेशानी ला दूर कर सकत हव। अउ एक चीज विशेष ध्यान रखे ल परही कि आज अपन आप म पूरा भरोसा करे लागही। जेन अपन मन की बात हे, जेन अपन ताकत हे, ओमा पूरा पतियाए लागही, जेन ला हमन कॉन्फिडेंस कहिथन। तो ए चीज आप मन ला अपन ऊपर रखे ला परही। बाकी दिन बहुत अच्छा हे। आज आप मन के भाग्यांक हे 1, अउ उपाय हे कि मछली ला आप मन दाना खवा सकत हव या आटा के गोली खवा सकत हव, जेखर से आप मन के जिंदगी घलो म अइसने व्यक्ति मन, मनखे मन आप मन ला सहयोग करही। तो ए होइस संगी हो आज के हमर पंचांग, अउ जानेन हमन 12 राशि के राशिफल के बारे म। तो बेरा फेर हो गए हे एक छोटकन ब्रेक लेके, लेकिन ब्रेक के बाद जाहव मत कोनो कति, मोर संग बने रहव आप मन के अपन कार्यक्रम भाग्य विधाता म। चुनावी कार्यक्रम गढ़ 36 म आप मन देखत हव आपके अपन चैनल न्यूज़ 36। छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव हर लघिया गए हे। छत्तीसगढ़ विधानसभा के 90 सीट म दू चरण म मतदान होना हे। पहिली चरण म नक्सल प्रभावित क्षेत्र के 18 सीट म चुनाव 12 नवंबर के होही, त उहें बाकी के 72 सीट बर चुनाव 20 नवंबर के होना हे। पहिली चरण के चुनाव बर नामांकन भरे जा चुके हे अउ दूसर चरण बर नामांकन भरे के सिलसिला 26 अक्टूबर ले चालू हो गए हे, जेन ह 2 नवंबर तक चलही। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के सबले चर्चित सीट रायगढ़ जिला के खरसिया सीट के बारे में। वैसे तो एह सामान्य सीट हवय, फेर ए सीट ला कांग्रेस के अभेद गढ़ माने जाथे, काबर के आजादी के बाद अब तक इहां लगातार कांग्रेस हर ही जीत दाखिल करे। ए दारी इहां के सीट हर राजनीतिक गलियारा म काफी चर्चा म हे, काबर के ए दारी इहां ले भाजपा सीट के प्रत्याशी के रूप म चुनावी मैदान म उतरे हे पूर्व कलेक्टर ओपी चौधरी। एला कांग्रेस के गढ़ कहे जाथे। नंद कुमार पटेल लगातार चार घांव इहां ले विधायक रहिस अउ ओकर बाद ओकर बेटा उमेश पटेल हा ये सीट ले अभी वर्तमान म विधायक हवय। उहें भाजपा के बात करी त भाजपा बर घला ये महत्वपूर्ण हवय, काबर के भाजपा के जाने माने कद्दावर नेता लखीराम अग्रवाल के ह नगरी। ये घांव भाजपा ला पूर्ण विश्वास हे कि ओमन ए दारी कांग्रेस के ये अभेद किला ला भेदही। ओखरे बर ए दारी ओपी चौधरी ला अपन प्रत्याशी बना के भाजपा हा बड़का दांव खेले। अन्य पार्टी के बात करी त बसपा अउ छत्तीसगढ़ जनता कांग्रेस जोगी के गठबंधन होए के बाद दुनों के आपस में सीट के बंटवारा हो गए हे। अइसे म ये दारी खरसिया सीट ले जोगी कांग्रेस के कार्यकर्ता विजय जायसवाल ला बीएसपी के सीट म प्रत्याशी बनाए गए। अब ये खबर मिलत हे कि विजय जायसवाल ह रविवार के कांग्रेस प्रत्याशी उमेश पटेल के समर्थन कर दिए हे। अइसे म अब बसपा अउ जोगी कांग्रेस करा एक समस्या खड़े होवत नजर आवत हे। अब देखना ये हे कि विजय जायसवाल के बागी होए के बाद खरसिया सीट के उम्मीदवार काला बनाए जात हे। ए दारी फेर जोगी कांग्रेस के कोनो उम्मीदवार ला बसपा ले टिकट देहे जाही, धन बसपा ह अपने पार्टी के कार्यकर्ता ला टिकट देवत हे। खरसिया के सियासी गर्मी ह अउ बढ़ गए हे, लागत हे जाड़ म घला इहां के राजनीति ह गर्मी भर। खरसिया ह रायगढ़ जिला के एक महत्वपूर्ण शहर हवय। एनटीपीसी जैसे उद्योग के कारण देश भर म एकर अलगे पहचान हवय। प्राकृतिक संपदा ले भरपूर इहां के कुल क्षेत्रफल 7086 वर्ग किलोमीटर हवय। लगभग 14,96,000 के जनसंख्या वाला ये जिला 73 फीसदी साक्षर हे। जी हाँ, ये दारी लगभग 10,85,000 मतदाता हवय। राजनीतिक दृष्टि ले देखी त ये जिला म पांच विधानसभा सीट हवय, जेन म वर्तमान म तीन सीट म भाजपा के कब्जा हे, जबकि अउ जउन दू सीट हे, खरसिया अउ धरमजयगढ़, ओमा कांग्रेस के कब्जा हे। अब देखना ये हे कि कांग्रेस के गढ़ कहे जाने वाला ये अभेद किला खरसिया विधानसभा सीट ला भाजपा ह भेद पाही के नहीं। पूर्व कलेक्टर ओपी चौधरी जी का कमाल करही ये सीट म, धुन कांग्रेस लगातार जीतत आवत अपन रिकॉर्ड ला कायम राखही, एला तो आने वाला वक्त ही ह बताही। जानकारी, छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के जम्मो रोचक जानकारी बर देखत रहव हमर ये खास कार्यक्रम गढ़ 36। आप मन हमन ले कोनो भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म म जुड़ सकत हा या हमर वेबसाइट www.news36live.com म जाके भी आप मन हमर चैनल ला देख सकत हा। प्ले स्टोर ले हमर चैनल ला आप मन डाउनलोड कर सकत हा। ओकर बर प्ले स्टोर म जाके न्यूज़ 36 टीवी टाइप करा अउ हमर ऐप ला डाउनलोड करा। हमर चैनल ला सीधा देख सकत हा। आप मन के सुझाव, शिकायत अउ सवाल आमंत्रित हे। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। एकरे संग अब मोला देवा विदा। कार्यक्रम के आगू अंक म फेर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। ब्रेक के बाद एक बार अउ आप मन के स्वागत हे संगवारी हो, आप मन के कार्यक्रम भाग्य विधाता म। अउ आप मन अभी जाने मोर संग आज के पंचांग अउ 12 राशि के राशिफल के बारे म। तो जैसे कि अभी हमर समय हे कुछ विशेष बात अउ विशेष चर्चा करे के, तो जैसे आप मन ला मैं पहली बताएं कि आज दिन हे बुधवार, अउ बुधवार मतलब हमर विघ्नहर्ता भगवान श्री गणेश जी के दिन हे। काबर कि भगवान गणेश जी जम्मो विघ्न ला हमर हर लेथे अउ हमर जीवन ला अच्छा बनाथे। तो आज संगी हो 31 अक्टूबर हे अउ हम विशेष चर्चा करबो आज के नक्षत्र के बारे म कि हमर 27 नक्षत्र म आठवां नक्षत्र पुष्य नक्षत्र हे, जेन जम्मो नक्षत्र के राजा माने जाथे। संगवारी हो, पुष्य नक्षत्र एक ऐसे नक्षत्र हे जेन म आप मन अपन घर परिवार म संपत्ति ल जोड़ सकत हव, नवा चीज ले सकत हव, सोना चांदी, जेन भी आप मन ला पहिने ओढ़े के हवय, बर्तन भाड़ा, जेन आप मन ला आज लेना हे वो ले सकत हव। आज बहुत अच्छा बखत हे, काबर कि पुष्य नक्षत्र जम्मो नक्षत्र मन के राजा कहे जाथे। एखर कारण हे कि आज के दिन कर्क राशि, कर्क राशि के देवता चंद्रमा, तो चंद्रमा जेन हवय, चंद्र देवता जेन हवय, ओह अपने राशि म रहिथे, तो जेखर से आज लाभ ही लाभ मिलथे। अउ अइसन स्थिति म पुष्य नक्षत्र के दिन चंद्रमा ह जम्मो दिन अपने राशि म रहिथे, जेखर से आज हम सब के जीवन म उन्नति होथे। तो आज पुष्य नक्षत्र के दिन आप मन खरीदारी कर सकत हव, कुछ नवा चीज ले सकत हव, वाहन ले सकत हव, सोना चांदी ले सकत हव, गहना ले सकत हव, कपड़ा लत्ता ले सकत हव, जैसे आप मन के व्यवस्था हे वो नया चीज आज आप मन कर सकत हव। साथ ही साथ आज बिल्कुल गणेश जी के घलो पूजा पाठ करो, स्मरण करो, चंद्रमा देवता के भी आज आप मन पूजन कर सकत हव, स्मरण कर सकत हव। एखर से आज जो पूरा दिन हे वो बहुत ही अच्छा बीतही। आज के दिन पुष्य नक्षत्र के दिन चंद्रमा जेन हे वो पूरा अपने राशि म रहिथे, तो निश्चित रूप से जेन जातक के कुंडली म चंद्रमा ग्रह अच्छा जगह म बैठे हे, ओला अपार धन लाभ के प्राप्ति होही। अउ एखरे सेती आज के जो विशेष नक्षत्र हे, समय हे पुष्य नक्षत्र, ओ ह अत्यंत शुभ माने जाथे, एमा निश्चित रूप से आप मन ला लाभ होही। त संगवारी हो, ए होइस आज के हमर कार्यक्रम भाग्य विधाता। आज हमन जानेन आज के पंचांग, 12 राशि के राशिफल और साथ ही साथ जानेन आज पुष्य नक्षत्र के बारे में चर्चा करे हन। तो अइसने हमन रोज बने रहिबो अही बेरा, अही बखत में। तो मोला अब देवव विदा, बने रहो हमर संग आप मन के न्यूज़ 36 में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी, ओम।